नजूबन के घुराए दरबार में मजने जो केड़ो हाल हवाल पुछण लगी। जदो जदी मां वजाओ तही के गभूर पुछाई नजूमी कोठे मजहदूर पटे फाल नामू सजन सुदनियो पुजाड़ो तहन के कर्म मज लिखियो। अग्या कल नजूमन डिनी पलक में त मशहूर मजनू थी दो मुल्क में। पढ़ी सूर फातिह विधि सूजा फाल करे कैस जो वक्त बारी बहाल। तिन मजने जो पेरी नालो हो कैस मजनू तो चवंदा न चरे खे करे कैस जो वक्त बारी बहाल। घणो मुराहे वदाया वडी कना इश्क हालत हूंदी सब जडी न तो न सघंदो ई घारे घड़ी मुसाफिर थी मरंदो सो रोई लड़ी। सियाणे शहजादी जॾहिं नजूमन जी इहा ॻाल्हि ॿुधी कहिड़ो फरियाद करण लॻी। जदो सुणी का नजूमन बुरी बात सा सॼो ॾींहुं दुख में रुनी रात सा खुशी वई कलब में वेचारी देवेर भगी आस दिल जी हिए हो बहेर करे थी कमीनी समाज सवाल त थिए मान बदनी नजूमन जी ॻाल्हि। इस्माइल एवन थियो जीअं घटो नबी सो उन्हे दम पुसण खां छुटो थिए मान मूंसे भेड़ो फज़ुल वॾो रब राहिम सो जब्बार जल। हाणे सही पुट खे निभाइण लॻी मुठी माव पुट खे निभाइण लॻी शक्कर खीर माथू प्यारण लॻी। पिसर पेट जाओ छॾियो न सघे हयो जो नजूमन पियो डंग डंगे निपाए वेचारी एॾो सो कयो अची बात लाइक वॾो सो थियो कना सो बुलूगत नंढो पुण चवन उमिरि साल तंहिंजी 7 या 8 वठी मां ॾिनो नई उस्ताद खे त पढ़ी मां न पहुचे के इमदाद खे किनी सो सबक खे घिड़ियो मजम पढ़ाई पिरत से रखी दिल नरम अची जीअं जवानी पुगो पूर खे तही फिक्र फोड़े रजो सूर खे लिखियो अंग अदल जो डरे की न हद फज़ल रे धणीअ जे फिरे की नद कना ॾींदी साग जे की लिखियो उते कैस कामिल हो चुटको चखियो पियो मैरफत जे घिड़ी मौज में छॾे खिल ख़ुशियूं रखियो रोज में। सियाणे खां बेड़े क़िस्म जो ॾिठाई ख्वाब बेड़ो ॾिठाई जो ने ख्वाब में लैला जी सूरत नज़र में आयसी। सुबह जो सिचरनि वारियूं ॻाल्हियूं करण लॻो उते लैला लैला पुकारण लॻो। ही त मके जो बादशाह होसे कई हकीम तबीबनि जे वास्ते गॾु थी आया। जदो ॾिसी हाल हीणू बेली घणो हद सकीम सिया पीर पैदा बहु गॾ हकीम पीर फकीर गॾु थी विया सयाण कई हकीम तबीब गॾु थी आया। ॾिसी हाल हीणू घणो हद सकीम सिया पीर पैदा बहु गॾ हकीम मथे हाल मजने इरादा पर सभिन निरख पंहिंजा अची हलाया हुनर किनी हब बनाया जोड़े मां जुलाब बधा किन पलीता लिखी ते हिसाब किनी कातलाया कढन सीर पिया पढ़ियो हमद शूशू से कन पीर पिया कॾो ख़ैर सदको भगावे सब कना मर्द मौला ॾींदो सेहत रब सदाए सरोदी कयूं गॾ हज़ार त मता हुई जिनड़ी परन जी पछाड़ बधा दिन धागा भी हूं चित वटे पर सगन का बिरह जो किताब जुटे। सियाणे इश्क जो जेको न इलाज आहे सो हकीमनि वटि किथां आयो। लुकमान हकीम जेको हिकमत जो मालिक आहे हाणे कहिड़े बि कम वारो न पहिरीं कम खे हथ कढंदो त पहिरीं नालो वठंदो उस्ताद पीर लुकमान हकीम जेको हिकमत जो मालिक हो। पर उन लुकमान हकीम वटि बि इश्क जी इलाज जी दवा न हुई। इश्क जी का बि दवा हुन वटि कान हुई छो त इश्क जो इलाज आहे सिर्फ़ पंहिंजे महबूब जो दीदार। इलाज लख इज़हार
बीमारी जी दवा जरूर होंदी है, पर इश्क जी का दवा काने सिर्फ पंहिंजे महबूब जे दीदार का सवा। जदो इलाज लख इज़हार था ओ जोड़े तबीब चार का, इलाज लख इज़हार था ते जोड़े तबीब चार क्या, पर फिर सबई बेकार क्या। इश्क जे गया वे सभी इलाज बेकार हैं, फिर सबई बेकार क्या। ओ बेजान के गहरी खबर फिर सब बेकार क्या, फिर सब बेकार क्या। ओ बेजान के गहरी खबर हम दर्द होता हम दर्द होता। ओ लुकमान के गहरी खबर दर्द पे दर्द के सही दर्द पे दर्द के। ओ इंसान के गहरी खबर हम दर्द होता हम दर्द सोदा हम दर्द सोदा। ओ लुकमान के गहरी खबर हम दर्द सोदा। जग हाजत न अफलातून जी, यानी अफलातून वॾो हिकिड़ो क़ाबिल शख़्स थी गुज़रियो आहे, जो चवणी मजे यार मुड़ुस को अफलातून लॻो पियो आहे। ये अफलातून दारा सिकंदर जो वज़ीर हुयो, दारा सिकंदर जो वज़ीर हो। जॾहिं समूंड जो अंत ॾिसण जे वास्ते रवाना थिया त समूंड ॾिसी बेअंत शइ आहे, समूंड जो अंत हिनखे ॾिसण में कोन आयो। जदो हाजत न अफलातून जी, हाणे इश्क बेड़े क़िस्म जो हिकिड़ो समूंड आहे, जो इश्क जो को अंत कोन्हे। पहिरीं पहिरीं अल्लाह पाक खे लॻो तरी मोहम्मद पैदा कया। हाणे अल्लाह पाक जहिड़ी हस्तीअ ते इश्क जो कदम थियो त ॿी कहिड़ी हस्ती आहे जेका इश्क जो राज़ सुञाणे सघे। हाजत न अफलातून जी ओ दरिया कहीं माजून जी, हाजत न अफलातून जी दरिया कहीं माजून जी, बारिश प्रिय बातून जी। प्रिय इश्क खे चवंदा आहिनि, पर जेका न आसमान मां बारिश वसंदी आहे कंहिंखे मजाल आहे जो फुड़ियूं गणे सघंदो। इश्क भी ये बेअंत है कि तो बारिश प्रिय बातून जी, ओ बेगान के गहरी खबर बारिश प्रिय बातून जी, ओ बेगान के गहरी खबर हम दर्द सुना हम दर्द सुना। ओ लुकमान के गहरी खबर दर्द से दर्द के सही दर्द से दर्द के दर्द से दर्द के। ओ इंसान के गहरी खबर हम दर्द सुना। साबित सुती साबित सुती हिन सूरजी, वो दिल जे दर्द दस्तूर जी। नंढड़नि ॿारनि खे कुझु थींदो त अॻे सुतियूं कारे विझंदा हुआ। जदो साबित सुती हिन सूर जी, दिल जे दर्द दस्तूर जी। हाणे उन बीमारी जी सुती बराबर आहे, पर इश्क जी कहिड़ी सुती आहे, का बि सुती न आहे। साबित सुती हिन सूर जी, दिल जे दर्द दस्तूर जी, पर नीह जे नशे नासूर जी, नीह जे नशे नासूर जी। ओ नादान के गहरी खबर नीह जे नशे नासूर जी, ओ नादान के गहरी खबर हम दर्द सुना हम दर्द सुना। ओ लुकमान के गहरी खबर सही दर्द दर्दरी दे दर्द के सही दर्दरी दे दर्द के। ओ इंसान के गहरी खबर हम दर्द सुना। मोहब्बत प्यालो नोश कर, यानी कलाम है मोहब्बत फकीर जो। हर दरवेश पंहिंजो नालो ॾिस कीअं लॻायो आहे कलाम में, जॾहिं मोहब्बत खां सवाइ दुनिया ते ॿी का बि चीज़ न आहे। मोहब्बत प्यालो नोश कर, खामन खामोश कर। मोहब्बत
प्यालो नोश कर, खामन अॻियां ख़ामोश कर, मत होशती को होश कर। उन मोहब्बत जे नशे में मस्त थी पो मोहब्बत वारनि जी जांच वठ। मत होशती को होश कर, ओ बेगान के कहिड़ी ख़बर। मत होशती को होश कर, मत होशती को होश कर, ओ बेगान के कहिड़ी ख़बर। दर्द खुदा इसकी गम, दर्द खुदा इसकी, ओ लुकमान के कहिड़ी ख़बर नहीं। दर्द दे दर्द, दर्द दे दर्द के सही, दर्द दे दर्द के, ओ इंसान के कहिड़ी ख़बर। दर्द खुदा इसकी। प्यारे आशिक़ मजनू पंहिंजो मको शरीफ़ छॾे जॾहिं मिस्र जे शहर में आयो, कमर कादी जो मक़सद पुछाए अची हाज़िर थियो। कमर कादी जॾहिं मजने खे ॾिठो त मजने खां ख़बरूं पुछण लॻो। हाणे मजनू कहिड़ियूं ख़बरूं कमर कादी खे थो ॿुधाए। पुछी की लकादी कहिड़ो नाम तो, कहिड़ी ज़ात तुंहिंजी कहिड़ो गाम तो, कहिड़े कमाए हिते तूं हली, इहो सत सुध सभ का भला मूं भली। मजने जवाब ॾिनो त हरदम हमेशा मको दे समूं, नसब में अंसारी सम कई समूं, तलब जा इल्म जी अंदर मूं रही, करे ॾेई कशालो बि आयत कही। मजने चयो त तालिब इल्म आहियां, मूंखे पढ़ण जो लाचार थियो, तॾहिं पंहिंजो मको छॾे हिते मिस्र में आयो आहियां। हाणे दाख़िला वरिता आहियूं उन मकतब में, त लैला बि उन मकतब में पढ़ंदी हुजे। लैला मजनू जॾहिं रूबरू थिया तॾहिं कुदरती इश्क लैला मजने जो ज़ाहिर थियो। लैला खे माइटनि सम्झायो त माई लैला, तुंहिंजा सौट मासात बिल्कुलु सुहिणा आहिनि, जेकी क़बूल करी तोखे वर हक़ ॾियूं ने चरे जी पचर छॾे ॾे। जंहिंजे माउ पीउ जो पाण खे पतो न आहे तूं सां मोहबत छो थी करी। लैला चयो त मुंहिंजो हिकिड़ो शर्त रखियल आहे, ऐं ताम थी तयारु कयां जे सौटनि मां सातनि खाधो, उहे मुंहिंजा वारस आहिनि। भला मजने खाधो त मजने मुंहिंजो वारस आहे। सियादो जल्दी कातुल, हाणे ज़हर वञी ख़रीद करे आई। आदो जल्द कातुल बि लैला वठी, कशे वेह करे साची चाढ़ियाई बठी, अची ज़हर टहिकियो जहिड़ा वह फुला, कयो पाण ॾोई रधे जीअं फुला। अठ सेर वहिजा गिनऊं था चवनि, रधो देग दमियो पई सदाए सभिनि, त जेके सौट मां सात मुंहिंजा हुजो, सभई हाणे हे कर हली हिते अचो। कद हक़ पंहिंजो मोचारो धुणी, पसंदि मुंहिंजी दिलि खे जेको आयो वणी। हाणे सी सौटनि मां सातनि ॾिठो त लैला जहिड़ो संग थो मिले। अची सौट मां सात सभई सोड़ा थिया, सवे सीध सुरमा ककर दिन कया, पर बेचारनि खे वहजी रही कान कल, मजा शौक़ शादी अचनि क्यों छल। अॻियां ॿोली बाई चङी हीअं चयो त भले जी आया अखियुनि दर विहो, उमेद संग जी जेके था रखनि, भले ताम हिन मां घरो कुझु चखनि, जेको खाज खाई समूरो ईंदो, उहो मुड़ुस मुंहिंजो बिलाज थींदो। सौटनि मां सातनि जॾहिं ज़हर जी ॻाल्हि ॿुधी, उते हुननि हटाया पुहा पोइ ते पेर, त मथे सोस संग जे वरी मरे मुक्त केर। उन महल उॾिया टिकिया ता न दिल, अहिड़ो संग घोरियो जेका अॻ अदली। सौटनि मां सातनि जो यार अहिड़ो असांखे संग न घुरिजे, जो पहिरीं मरी वञूं पोइ संग किथे कम ईंदो। लैला खे जूड़ी मां याने पंहिंजे मजने खे सॾु कर त कीअं तो देग ज़हर जी खाए। उथी सॾ लैला कयो कहे सके, सचे दोस्त दिलदार सके, आयो मस्त मजनू शिताबी करे, तॾे महब मूंखे प्यालो भरे, पियंदे प्यालो जे कर मोहत, त सरदार तोताऊं सदके महब मुशबिक बेली ॾिनू वे वधे, विनयत तंहिंमें बतऊं कल कंदे,
ॾिठो वीर वरियाम गोॾो भञी करो तगारीअ जो कझो पुण वञी खायो दर खिलियो भोय चवे तॾहिं मुहिब मूंखे अञा कुझु होए कमर काली ॾिठो ने चरे मां मुंहिंजी जिंद कान छुटी हिते शर्त में लैला जो संग खटे पंहिंजे कुड़म खे घुराए सलाह कयाई त राति जे पेट में चोरी चपड़ खणी हलूं सुबुह जो खाली घर ॾिसी जेॾां जो आहे ओॾे ई दाहूं करे हलियो वेंदो काली लॾो खणी आधे जो मिस्र मों रवानो थियो मजनू सुबुह जो ॾिसे त घर सभु खाली जान पंहिंजे महबूब जा पेर खणी पुठियों जोड़न लॻो रावी ताल गंद भजंदे भजंदे कावले के झंगल में अची रसियो कमर कारी लहूं हणे त जहिड़ो यकी जोड़ पियो अचे कमर कारी चवण लॻो त माई लैला मूंखे शहर वतन बि पंहिंजो छॾाई उथी अञा बि ख्वारी जो फिकर थी गॾु खयो हली हर बजने के पोइ ते वराद त बच करियो तो झगल में मारायास कॾहिं जल्द रोई वेचारी वरी अची कान मजने की चीगल डरी अथम हो त हाणे हिते हेखलो मता को तहीं सां करे ज़िलज़िलो मोटी महब मुंहिंजा मिस्र हल वरी ऐं हा बिल्क तुंहिंजी खोटी आ खरी मजने चोरी लैला तोखा सवा हाणे मजनू मिस्र में छा हली कंदो हाणे इन जॻह ते ॿियो तोड़ा वरी मुंहिंजी ख़बर इन जॻह तां अची वठजा लैला त मोकिलाए लैला त मजने का मोकिलाए बीबी रही रावी तलकंद 4 महीना रातनि जा ते मजनू हिकु जाइ ते बीही वञो लैला जी तरफ़ जी का मजने खे ख़बर न मिली हाणे उन तरफ़ ॾे वाह लॻो जेॾां लैला रवानी थी हुजे उन वाह जे हथों तो लैला ॾे न्यापा मोकिले ते पारसीअ में वाह खे चवंदा आहिनि बादे सबा चतो ए सबा मुंहिंजे लैला खे वञी चओ चओ त जिते छॾे वे उते ई आहां ओतिरी न पोइते कदम ई हटाया जिते छॾे वे उते ई आहां फ्री न पोइते कदम हटाया पखियुनि पाझनि खां तुंहिंजा पार पुछाया पखियुनि पाझनि खां पार पुछाया ओ यार अलायो तारा तुझे मिसर छॾण जो कहिड़ो लाचार हो खुद ई खणी चविया मजना मुंहिंजे शहर मां निकिरी वञ त हलियो वञा हा तुंहिंजा परदेस में लॾो खणी एॾी तकलीफ़ वञी कई जदो नौकर तुंहिंजो बिना नाणे ओ पाण छॾे परदेस में पाणे नौकर तुंहिंजो बिना नाणे पाण छॾे परदेस में पाणे पर तात तलब मुंहिंजी तोॾे थी ताणे तात तलब मुंहिंजी तोॾे पई ताणे ओ यार लाचार कहिड़े तात तलब तात तलब तोॾे थी ताणे ओ यार लाचार कहिड़े गालनी
लैला तू मूंखे न चवईं त मजना मोटी पोइ हिते वञ हलियो जब तुझे मारे छॾींदा त मरी वञा हा पर पाद न तुंहिंजो पिरी छॾियां हा जे मारे छॾींदा त मरी वञा हा पाद न तुंहिंजो पिरी छॾियां हा ऐं लालण तोसां गॾु लॼां हा लालण तोसां गॾु लॼां हा ओ पर तरियूं हरी मूंखे खान लालण तोसां गॾु लॼां हा लालण तोसां गॾु लॼां हा ओ यार तरियूं हरी मूंखे खान चओ त मां वञी